रहती नु त पटक के समझ सकता रहो भाई लोग। तो भाई लोग पहली बार हम बात करे वाला बानी राकेश मिश्रा के बारे में। तो बिना कोनो देरी के स्टार्ट कइल जाओ के ठोकाई। तो चल भाई गाना लगा। तुम्हारी याद सताती हम तोरा के गाना लगाओ के कोनी हो मुजरा ना दे दो ना नंबर बता दो ना नाम हो तोहरा से बात हम करब सुबह शाम हो तोहरा से बात हम करेब सुबह शाम हो। तो ये राकेश भैया तो हर दिन इतना बुरा आ गइल बा का कि एगो नंबर खातिर तू वही तरह से इतना ढक मंडल बना ले लो। बक बक कहता हमसे बात मारो मैं धनता सट के बरतिया लफुआ लागता कि बेरी बेरी मुहवा ताकता बरतिया लफुआ लागता आ बेरी बेरी मुहवा ताकता। त ए भौजी मुहवा ना ताको त का ताको आ तारा कौना एंगल से राकेश भैया लफुआ लागता रहन वहाँ उनकरा जगह पे हम रहती नु त पटक के पेल देले रहती। अकेले अकेले मजे नहीं लेने दूंगा मुझे भी चाहिए। तो एक बार ई देखा लगन भाई लोग। सज्जन को क्या तकलीफ है भाई? अरे कहना क्या चाहते हो? हमारा तो ई लागता कि एकनी के मिर्गी के दौड़ा पड़ गइल बाटे। हमरा पे चक्कर चलावो है बाबू तनी मनवा पे अपना तोरा को काबू तनी मानवा पर अपना रख तू काबू। ए भौजी तू ऐसे चिकन चिकन लेग पीस देखाइबू तो लोग आपा खोइए जाए ना यानी पागल होइए जाए ना। तू एक बार यही ड्रेस पर हमरा के यहाँ आव देखो 2 मिनट में तार पूरा लेग पीस खा दिया साम। बड़ा हरामी हो बेटा। हमरा भैया से खा जाई बोला कि अभी लवट जाए बरिया तो हमारा भैया से खा जइबा लात हो त तार भैयावा कोका का जे लील जाई। तू शायद राकेश भैया के हल्का मिले तरीका तारा भैयावा के खरीदे के क्षमता रखत रहन। समझ में आयल? कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। आ गइल दिल तो पे अब न सतावा मरो जीरा केस के बाजा जा बनावा। आ गइल दिल तो पे ऐसे ना सताव। ए राकेश भैया जब भौजी के मन नहीं खे त लंड पके ओकरा पीछे पड़ल बड़। अरे मर्दे तहारा लगे लेग पीस के कमी नहीं तहारा लेग पीस के कमी थोड़ी ना बाटे। अरे हमनी के बात तो हमनी के नहीं खे मिलो तहारा। याद रही तोहर मुलाकात कि बड़े बड़े बोलले बार याद रही तोहर मुलाकात आखिर लाइन पर आइए गइलू ओ बार से ड्रामा कइले रहलू हो। जब तहारा याद रखे के बा मुलाकात ना तो तू एक बार ले जा होने करी ठीक बा आ मरवा लो। देखो हमेशा खातिर याद रही राकेश भैया के सुतियन तबो आ बैठियन तबो आ हगियन तबो। गजब बेइज्जती है। तब बस भाई लोग आज के लिए इतना ही। उम्मीद करता नहीं ये वीडियो अच्छा लागल है। अगर वीडियो थोड़ा सा भी अच्छा लागल है तो वीडियो का लाइक करिए लगन, चैनल के सब्सक्राइब करिए लगन। मिलब कौन अगला वीडियो में, तब तक के लिए बाय। मजा आया। खत्म।